अयान बाबू पंडितपुरा। हो मिले जदि ना अइबू, मिले जदि ना अइबू ए तबार के जरा दे हम फोटो तहर माचिस बार के जरा दे हम फोटो तहर माचिस बार के जरा दे हम फोटो तहर मिले जदि ना अइबू, मिले जदि ना अइबू तबार के जरा दे हम फोटो तहर माचिस बार के जरा दे हम फोटो तहर माचिस बार के जरा दे हम फोटो तहर। हो एक दिन भइल बाटे इहवा से गइले लगता कि मर जाए रही के हो फैले लगता कि मर जाए रही के हो फैले एक दिन भइल बावे इहवा से गइले लगता कि मर जाए रही के हो फैले उठहू के कहेलू तू आयब सुमार के जरा दे हम फोटो तहर माचिस बार के जरा दे हम फोटो तहर माचिस बार के। राजू चाहत के गोरी रोग के लगवालू रात भर फोन पर संज के जगवालू रात भर फोन पर संज के जगवालू राजू चाहत के गोरी रोग के लगवालू रात भर फोन पर संज के जगवालू अइबू का देखे मुहवा कफन उघार के जरा दे हम फोटो तहर माचिस बार के जरा दे हम फोटो तहर माचिस बार।